साला भौजी के देह छूटे लगी है और ई मैया हाथी मुंह फाड़ ले, लगे थे कि भौजी के बदल तोरे दहिया कहाँ छूटता हो। मानो घर में इतना काम पड़ल है, नैहर जाए लगी तो मुंह फाड़ ले रहता थू, एखनी के आओ कोई काम धाम ना, खाली कह दे तो कि नैहर जाए लगी हो तब फट से तैयार हो जाता तू, जरा को देरी नहीं लगता हो। और जरा कोई कह दो कि काम करे लगी हो तो बाप रे बाप, हमारे पेट में दर्द देत हो, तो हमार कौन पिराइत हो, तो हमार माथा में ढील होइल हो, फुला देता तू मुंह और डूबा कर देता तू, और एकदम एकांत में कोना में ढुक जेता तू। नैहर जाए के नाम पे तो लगतो कि बाप पूरा दुनिया साफ हो एकदम क्लियर। हाँ जी, तोरा कुछ नहीं बुझावा, मनो ऐसन में नहीं जता है तो कैसन में जता है। मान लिया जा कल हमरो होता है ताई तू हमरा घर कोई अरे तोरा बहन के दो आप मनो तोरा दोहरा के होता आय, तोरा पहला ही ने ऑपरेशन करवा दिलियो रे, अब का 11 गो टीम बना देबी, इंडिया टीम बना देबे तू आय। ऐसा सिस्टम है कि ऑपरेशन कैला के बाद में भी डिलीवरी होवा है। सच में हम भूल हो गेलियो जी, अब हमरो मनवा करे कि मोई बनते हलिए। ऐसा तू बोलत नहीं जैसे लगाओ कहनो तू माये ने बन ले हैं, भगवान के कृपा से अझा पझा गेले, अभी भी मनो तोरा सिराइन लगे थकाओ। जब जीदी कैले हइये हाँ चल पहुंचा दे आओ, ठीके बोल रही रे कि आज ऐसन में नहीं जब ही त तोरो घर कल गेले दुख होता तो कोई नहीं अता। टेंगुरवा ही रे, टेंगुरवा। अबाजी कहा है ने? हाँ। कि एक दू दिन खातिर घरवा संभारिए, समझ ले ने, जाई थी जरा ननिया घर तोर, ममानिया के सुने में आवे थो का तो दे छूटे लगी है काओ से महवा के बकाई थले कि चला चल नहीं हरवा, चल नहीं हरवा, से वही लेके जाई थी आओ, तो एक दो दिन ख्याल रखिए। देह छूटे था अरे बाजी, सुनने में वाले देह से माइल छूटा है, तमा मनिया के देह कैसे छूटे था? दूर है सार धीचोदवा, देह छूटे के कहे के मतलब है कि डिलीवरी है तोर ममनिया के, वही फोन कलथिन है कतो कि जरा आज यहाँ कोई यहाँ कार्य धारे वाला ना आकाय। डिलीवरी ऐसे तो आज का बोले थी बाजी, पीऊ ले लिया का तू? ये रोजारिया में डिलीवरी लगा का करवाही, पानी है कि कुइया में से पंप चलाई भी। हाय रे सरना लाइक कहीं के तू सर एकदम लगाने हाव कि जरको तोरा लूर गण है ये ना हको। अरे एकदम का ठेठ हिंदी में समझाइए तोरा रे आय, मानो तोर ममानिया के लाइका होवे लगी हकाव। वही ममानिया फोन कैलथुन है तो जाई थी हमनी दोनों, समझ ली ने सर, देखित नहीं ओने मुर्गिया भी अंडवा पारी थकाओ, ध्यान दिए ऐसे नहीं कि जाने तारे पार देता हो। आई बाजी तो लाइका होवे में कितना दिन लगता है? हे रे तोर सवाल से तो दम हमरा दम एकदम जाना ही दिमाग खराब हो जा काऊ। अब कितना दिन लगता है डिलीवरी होवे में तो डॉक्टर ने जानता है कि हम जाने थी आए। आई बाजी इस समय तू तो एक्सपर्ट है, मानो तोरा कहेला इस समय। वो तो ठीके कही था ही रे, हमरो तुरी जैसे होले हाल तो कभी कभी एको दू मिनट में काम तमाम हो गले हाल, कभी कभी तो आभार गले हाल। ठीक है अब ज्यादा टाइम ना हकाओ, समझ गई ने, ऐसे ऐसे समय में ज्यादा टाइम विलम्ब ना करे के चाहिए, हम जा ही आओ। आई बाजी बकरिया के दूध उतना मानी बाजता से का करवा? ये काम करिए ने, मटझौर बना के और पूरा आही टोली और बाही टोली और लाही टोली बांट दी है। आई बाजी ई गाँव में केकर ना गाय बच्चा दल के एक चम्मच नसीब होले ढकरवो के। अरे छोड़ने रे, अपन नियत साफ कर ले रहा, दूसर का करी थी नहीं करी थी जेकर छोड़ दे। ठीक हो जाई थी हम, ध्यान रखिए। अरे चल ने, बड़ी लेट हो जी तो फिर। आवे थी बाजी, बस चले थी तुरंते। तखनी से मुंह फाड़ ले हले, और जब हम तैयार हो गलियो तो अभी तक तोरा सिंगारे पटार होई थकाओ। यही कहल जा है, औरत के चक्कर में जाना ही मारे होवा है ना तो फारे होवा है। चला बड़ी भाई आई, चला चला जल्दी। बढ़िया से बैठ के और पकड़ ले, पकड़ नहीं रे। कोची पकड़ का है जी? दूर है साला, पकड़े वाला चीज के पकड़ल जाए और कोची पकड़वा ही। ओकरे तो हम का कहानी से पकड़ ले जी। अब कहा ही ने कि मायवा के फोन करके बोल दिली कि अब थी अब कुछ मार मुर्गा बनैता थू कि ऐसा ही जाते सुखले सुखले चलबे हमरे। तोरा तो लगा होगा ना जी कि एकदम पहले इधर संभाल रहो, पहले वो चलवा तब ने। ठीक है, बढ़िया से पकड़ लेता और चल। He tried it. He tried it. तोरा नैहर चले लगी हो कि नहीं चले लगी हो? ई बहन जो परेशान हो गई एकरा के चलते। इस साला नागिन डांस तू कहाँ इतना सीख ले रे? तोरा पता ना होगा जी, कुमारे से हम ही एकरा में सीख जहाँ नागिन धुन हमर कान में आवाज आ गलो त हमर जवानी में ध्यान मारे लगते एकदम तुरंते आ कूद बैठबो। हाँ हाँ हमर रानी, बाप रे बाप, तोर तो जवानी तो ध्यान मारबे करता, हम नहीं जानी थी आओ तू तो इज्जत ले लेबे हमरा जैसन के तू हाँ ने एको लाइक के ना छोड़ ले यहाँ पर तू हमरा सब कितना बढ़िया कही था थी। अरे बाप रे कितना फलना के मैं वो देखी था पकार के हिल कोर के रख दिल का है। खराब काम नहीं ना कर लियो जी, कल आथू कि नहीं कि फलना के मेहरबिया बढ़िया डांस करके। हाँ। हाँ जी, बाप रे, इतना नाम कैल है ना तुझी, मारबो कनमा के झड़िया तर ने कि झंझना जेता, ओकरो में भी नामे होबा, समझ ले तू। ए, यहाँ पर हमरा बेइज्जती मत करा। घरे जितना मरेला तो कनमा के जड़िया तर उतना मरत रहिया। बाप रे बाप, बेइज्जती ही यहाँ पर ना करा, और हमरा इज्जत कैल है तू यहाँ, कितना इज्जत कैल है से बाप रे बाप, साहब देख लेल थी कितना पहुनवा के भला इज्जत करा थी। चल तू आज वहाँ ही, वहाँ ही अगर ना गुलगुला के मार लियो ने तो फिर कहिए कि हमारा मनोजवा नाम ना है। होता जैबो ना करो फिर ता, अगर हल्का फुल्का मारबो तो जैबो, न तो गुलगुला के मारला का तो घूरियो जेबो यहाँ से। नहीं हमार रानी, तोरा एकदम कुछ नहीं करबो, खाली चुमा लेबो हसर पसर खाली, चला ने। हाँ, ये बात में दम रहलो, ये चीज करबो तो हम खुशी से चलबो, चला। ठीक है, चल ने तू आज, आज तोरे जीवा जानता कि का होतो आज से। प्रणाम दीदी। खुश रह, खुश रह। अरे दीदी, बड़ी लेट कर रही आवे में। बाप, जैसे ऐसे बोले था तू ने कि गाड़िया भेजवा दलथिन हार फोर व्हीलरवा से चल आइहा दोनों। प्रणाम कर जीजा। खुश रहा। अरे गाड़ी नहीं देलिए हाल, तोहरे गाड़िया हाले तो जरा समय से पहले लेके आ जाता हाल। मनो बहनी का आदतिया छूट जतो, लातबा जो पहले के लगल हवा से भी तो आजे हवा लगाल, उमारिया हो गलो है खाली, लेकिन अभी भी लिपस्टिक चोते में काम नहीं करतो। ए तू कौन चीज से अकर बकर बोली तू आजी? चला ने, चला घर बैठा आवा। आई जी गोविंद, हमरा तो ई न समझ में आबित हवा कि लागत हवा कि पीछे 7 से 8 महीना होबित हवा बाबुआ जन्म लेल को हाल, और तू राते फिर लगहर लगा दिल हा, ई राज हमरा समझ में नहीं आबित हो। तोहरा समाज में ना आबित हवा कि 5G launch करके है, तो ही आधार से हमू लॉन्च कर दी थी। ठीक है करे था बाबू, कामे दे तो अभी जितना तू खड़ा कर ला, जब सब होता थू ने तो पकड़ के चढ़ा के हुमाज देता थू। दोस्त काल कोई देख के है, काल का होते नहीं होते से देखल जाता है, उतना हम टेंशन नहीं लियो, हो गले हो गले। एगो हमरो बात माना, ई जब अजबार हो जीता थू ने तो चट्टे को पट्टी लगवा दिया। कोपट्टी कोची बोल रहा, समाज में ना आइलू हमरा। वो कहाँ मिलता है? किराना दुकान में मिलता है कि हार्डवेयर वाला में मिलता है? दूर सार तहिने बाप दादे ने खैले पान, दांत खिसोर के गेल परान, वही हिसाब हो तोर। अजी कोपट्टी जो होवन है से डॉक्टर से सलाह करके डॉक्टर लगावा है हॉस्पिटल में। आई जी तो ओरे लगावे से का हो जाए, और हम केने पट्टी लगा लेबे जी? तू हो एकदम भक चौंधरे है ये हसाइल, एकदम प्योर भक चौंधर है ये है एकदम। आजी को पट्टी जाना है लेडीज लोग के लगा है, और कही था कहला लगा है, 2 गो बच्चा हो गलो जी तो मनो का मनो 2 दर्जन करवा। आजकल के समय है जो महंगाई के समय है, महंगाई के समय में 2 बच्चा से ज्यादा ना अच्छा लगा है। ऐसा बात है ना, तो अभी डलवाइए दे ही आई। खुश रहा खुश रहा। का समाचार है जी? सब ठीक है हवा, अपन बतावा। हमरो तोरे तरी टाइटे हो, मने इतना लूज ना रहिए जी। टाइटे रहना चाहिए जी, आजकल के जमाना में टाइट नहीं रहा तो फिर जाने था फाइट हो जतो। त कहिया दिन है जी? कोई नहीं जी, अल्ट्रासाउंड में तो आज ही कल में बतैल के हल, लेकिन वो भी लगाई थी कि दिनवा पार जाई थी जी। आई जी जरा सो रिपोर्टवा देता हाल, देखती है ओकरा में कहिना दिन डेट दिलको है से। अच्छा हम तुरंत लेके आवे छियो, जरा देखा तो। त आई जी जेकर दिन पूरल रहा है से पेटवा पूरा खिलल रहा है जी, और तोर एकदम जर को पता ना चलत हवा, हमरा तो लगत हवा डाउट। हे कोची से मजाक करत रहा जीजा, उन्हें ही दिनवा आई है तक हम झूठ बोली थी हो। नहीं जानो बाबूजी, इनका मजाक करे के आदत आज से है, पूरे खानदान चल आवे थे मजाक करे में। अब बड़ी एक्टर है तू ही छुछुंदर तैने। ला देखा तो अल्ट्रासाउंडवा में। देखियो ओए बा आई जी अभी अल्ट्रासाउंड में 7 महीना लिखे था बाजी, मार महाराज तहीने 2 महीना पहले मनो कहिया और अभी बोला लेला जी, मार महाराज तहीने अभी मनो का 2 महीना यहाँ बैठ के खाइयो खाली, बतावा तो अकबका के बोला लेला भी, और डेटबो नहीं समझ में आवा हलो तोरा जी। अरे हमरा समाज में ना आवे जी, रिपोर्ट रिपोर्ट नहीं कहनो देखलिए है, उतना पढ़ल भी नहीं कि धंसते हमरा, जे कह के अल्ट्रासाउंडवा में वो दिमाग में बैठा ले लिए हमनी दोनों। अभी 2 महीना लेट है ना? था अभी 2 महीना लेट हवा। एक काम करा कि हम जाइयो बहनी रातो 2-4 दिन के बाद भेज दिया है, ठीक है बा? दूध रुकता हाल कितना दिन पर आइला है, आज रात भर रुका ने? नहीं जी, मुर्गी एगो अंडा देत हवा, बकरी छकरी हवा, सब बिलार खा देता थू, नहीं रुकबो हम, कोई उपाय ना हवा। एगो छोड़वा जाने था कितना लांठा बा से, नहीं रुकबो एको मिनट नहीं रुकबो हम, चललियो। नहीं रुकबा तो जाए अब का कहियो हम।